तो दिखा ना फोटो, फोटो खींच फोटो। त काला काला दिखे ना। जिकर जिकर घर साफ इसने करना है ना, तेला बुला लो बर्तन मांजे बर। तांबा लोटा। जय जोहार संगवारी हो, एक और नया ब्लॉग में आप सबके स्वागत है। और आज बहुत 2-3 दिन बाद ऐसे मतलब ब्लॉगिंग करत हूँ मैं, कुछ कुछ अलग चीज़ देखे बर मिलतिस आप मन ला। और अभी बज चुके लगभग शाम के 5, नहीं, हाँ, लगभग 5 बज गए हैं। तो आज के ब्लॉगिंग मैं शाम को चालू करत हूँ, सुबह टाइम में थोड़ा व्यस्त रहेन तो। अभी मम्मी अपन गे रिहिस बाजार, बाजार ले रहा टमाटर, करेला, का सब्जी, भुट्टा, भुट्टा है और का कहते हो, मुनगा अउ कुमड़ा, कुमड़ा कद्दू। अभी मैं करत हूँ चटनी ला गरम, यही दे। और अभी चलत बड़ा पार्टी, घर में समोसा भजिया अंदर खाए नहीं हो, जाले बा समोसा भजिया मंगत है, है नहीं? अरे ला, कभी कभी कुछ भी खाए के मन हो जाथे, कभी अउ कुछ खाए के, कभी कुछ खा के। कोरोना मंगा है, कोरोना को चटनी पीस हेटा लगा चारों का। हाँ, बड़ सारा है कोरोना। हैं? हैं? बड़ सारा है, बहुत सारा है। जल्दी ला, धर के आ, पूरा चटनी पूरा भर के। संगवारी हो के बज के, कहाँ चल रही घड़ी है वहाँ दे? 5 बज के 10 मिनट हो गए। वेरी गुड, वेरी गुड, अच्छा, अच्छा। बड़े बड़े बूंद। वाह, जबरदस्त। वेरी गुड। तो दिखा ना फोटो, फोटो खींच फोटो। कैसे अनुभव करथो आप ह, मतलब शादी के बाद ये सब बर्तन वर्तन धो के, तो अनुभव शेयर करू। हैं? दिमाग खराब मत कर। कैसे लगथे पहली यार? कैसे लगथे बर्तन वर्तन धो के? तो पहले इसने बर्तन आपसे साफ होए कि यहाँ ज्यादा साफ होथे? नहीं, मैं तो नहीं ज्यादा धोऊँ, पापा पहले। नहीं, कुछ बताओ, अनुभव शेयर करो हमारे जनता के साथ। जनता जानना चाहते कि इतना साफ सुथरा आप बर्तन कैसे साफ कर लेते हो, हैं? पता नहीं का मैजिक देखो कि मतलब बुला है और मतलब कुछ ना कुछ उल्टा पुल्टा ही देख गारी खाबे। उल्टा पुल्टा नहीं है, मस्त साफ करे के बता। कैसे? हाँ, ले बता। ये साफ करना है ते। कैसे? मतलब जिकर जिकर यहाँ है, मतलब का बोलथे जी एला? तांबा लोटा बोलथे ना? हाँ। हाँ, त काला काला दिखे ना। जिकर जिकर घर साफ इसने करना है ना, तेला बुला लो बर्तन मांजे बर। तांबा लोटा होई नहीं, और मन ह ना साफ नहीं होत होई अच्छा से, तो ना आमा के चटनी होई, मतलब आम के अचार। हाँ, अचार ला खाना है, मांजना है। और इमली वगैरह कुछ भी खट्टा चीज होई, ओमे मांजो। दही। तो तीत कुछ भी खट्टा चीज के है। मैं आम करती हूँ। हाँ, मतलब आम हाँ, हाँ, ले, ले, बोल, बोल। हाँ, तो ऐसे एकदम नया जैसे हो जाए साफ। और ज्यादा कुछ नहीं होई ना, तो एला मांजे बर बुला लूँ तुम्हारे घर। एक नंबर बर्तन मांजे, ये बहुत दिन से एला अनुभव है बर्तन मांजे के, पहली बर्तन मांजे। हाँ, मैं पहली नौकरी करे जात रहे हूँ, बर्तन मांजे। देख सकत संगवारी, मस्त फूल खिले, फूल के तुमन ला ये दिखा। पूरा ना। नहीं, सही बता। ते जगह? एक ठन तो पेड़ जगाए हो, एक ठन बन तक नहीं जगाए हो। शर्म नहीं लगे, मैं बन नहीं जगा, मैं हाथ जगा हूँ। कल जगह हस? उधर बन ला। फालतू फेंकथस, मम्मी जगाए सब। नहीं हो, पीला वाला फूल है। और जितना मरहा मरहा दिखत नहीं, तो मरहा मरहा है, मरहा सन, चला यही जगह है। बढ़ा रहा। एकर जाग भी नहीं करे, मरहा मरहा जगह थे। इलाज से जगाते बाहर। अरे, सब मम्मी लगा है, मतलब, जितना वो दिन दिखा रहे हैं तुम। नहीं, मैं लगा है, झूठ बोल रही हूँ। देख ले, मस्त। ज्यादा, हाँ, वेरी गुड। इसने, मैं ते तो बहुत एक्सप्रेस ना, बहुत पहले भी मांझे समझ जाते तो। अभी मैं हा जाहूँ खाना खाए बर, मरनी नेवता कथे नहीं, कोई आदमी खत्म हो जाथे, गाँव में खवाथे। काकरा गाँव खवाथे, काकरा गाँव नहीं खवाथे, ला बताहू। वैसना वाला खाना खाए बर जाहूँ मैं कुछ देर में। जल्दी बुलाए हे, मौसम कहीं खराब है, इसलिए। दे। जावे का? दे हे, दे हे, मैं जाहूँ। ओ नहीं जा, मैं जाहूँ। मैं खुद देखा कौन जी के हैं। तो संगवारी देख सकते हो, ये सब आवत हे खाना खाए ला। और मौसम का है, खराब था ना शाम को, इसलिए जल्दी बुला लिस हे। तो हमन पहली से आ गए हैं, सब आत हे। फिर हमर गाँव में कैसे होथे, हमर गाँव में ऐसे कि सब कोई एक साथ आथे, फिर एक साथ देथे। कई गाँव में ऐसे होथे कि ओरी पारी आ जाथे और दे जाथे, लेकिन हमर गाँव में एक साथ देथे। एदे संगवारी हो, देख सकत हो, पूड़ी बड़ा जो भी रथे, वोला बांटत हे। गांव में बहुत अच्छा लगथे, मतलब ऐसे नहीं लगथे कि मरनी मांदी वाले, लेकिन ऐसे एक साथ बैठ के खाना अलग हे अनुभव रथे गांव के जो क्षेत्र रथे ओमे। श्री रामचंद्र की जय। बस। ते संगवारी हो, खाना पीना हो गए, लगभग 1 घंटा प्रोग्राम होथे गांव क्षेत्र में। अब बहुत अच्छा अनुभव रथे खाना बांटना परोसना। जब भी हमर दोस्त यारी में कुछ काम होथे तो हमन बांटन परोसन लगथन। आज तो दूसरा यहाँ रिहिस तो नहीं बांटे परोसे हों। खाना पीना खा के जात हन घर। और पता नहीं भारती फोन लगाइस, पता नहीं कोन आहे मिले बर कथे, नहीं जानो महूँ नाम गाँव कोने दोस्त हे काय ते। आधा बजे पहुँच चुके हूँ, चौक में पहुँचने वाला जस्ट। संगवारी बेचारा भाई मन आए हे, बहुत देर से वेट करा हूँ मैं हम मिले बर। लगभग खाना खाए ल गे रहे हूँ तब से वेट करते ना भाई। भाई मन आए हे, अब बता दो अपन नाम और इंट्रोड्यूस, है ना, आपके नाम बता दो। गोपी सिन्हा। गोपी सिन्हा। भाई मन आए हे चंदखुरी से। आपके भाई? मेरा नाम उपेंद्र कुमार यादव है। उपेंद्र कुमार यादव। भाई मन चंदखुरी से आए हे, लगभग हमर गाँव से पड़ही लगभग 17-18 किलोमीटर का, 17-18 है ना? हाँ। ताकि दूर का लगभग 22-23 पड़थे। तो बहुत अच्छा लगिस मिल के भाई मन से, कम से कम 10-15 मिनट से बात करत हूँ। और यहू मन म्यूजिक फील्ड में मतलब घुसने वाला है ना भाई, पैड बजाने वाला है भाई, थोड़ा बहुत कैसियो से बजाथे, तो म्यूजिक फील्ड में हम तो वही सब म्यूजिक कुछ के बात होत रहिस हे। और म्यूजिक के बात होत होत मतलब थोड़ा सा स्टूडियो का भी दिखाए, लेकिन वो शूट नहीं करे हम। तो बड़ा अच्छा लगता है, ऐसे कोई मिले बर रहते। आधा घंटा से वेट कर दिस, लगभग आधा घंटा ज़्यादा हो गया, 1 घंटा हो गया। हाँ, पौन घंटा हो गया। मैं अचानक वो मरनी है नहीं, हम खाना खाए चल दे। और भाई मन जस्ट मैं गए हूँ और वहाँ हूँ, तो ऐसने कोई मिल ले करो, बहुत अच्छा लगा। आओ तुम मिले बर भाई, ठीक है? कागे चना छिदक के? अब दवाई मारे के चल, इस साल तो मन नहीं है ज़्यादा। एक स्प्रे मारना इसको, कोई बात नहीं। सुपर कहाँ रे? सुपर, सुपर सोनिक, इकरे कर ले पुष्पेंद्र कर। कहाँ रे? कैसे नहीं पहने कुछ, ऐसे जाके नहीं आस? और कहाँ मिली जूता? कहाँ तो जूता कहाँ दिन खोजे ला ते, कहाँ है तो जूता? कहाँ मिलिस हे? कहाँ मिली जूता? कहाँ रहिस हे? कौन लुकाए रहिस हे? ते लुकाए रहे? कहाँ? कौन लुकाए? ते लुकाए रहे? काबर लुकाए रहे? ये हमर घर तो हेवा ना है। चिवड़ा, चिवड़ा खाबे का? हैं? जाओ किचन में है, जल्दी खोज जा। किचन में रखे, जल्दी जा, किचन में है। जल्दी जा, जल्दी जा, जल्दी जा, जल्दी जा। डब्बा में। डब्बा में, डब्बा में। जल्दी जा। हाँ, वही डब्बा में, वही दे, वही दे। चुच्चुर है, चुच्चुर। ला, ला, खाबो, ला, ला। चुच्चुर है भैया। ला, धर के ला, डब्बा सुधा ला। अरे, इधर आगे। हाँ, चल, खा, बैठ जा। हाँ, बैठ जा। चल, बैठ, एक निकाल, एक बैठ। हाँ, वो ढक्कन में निकाल। चुच्चुर लागी तोला, चुच्चुर। चुच्चुर लागी। ताबा नहीं खात? चुच्चुर लागिस हे? हैं? चुच्चू नी लागिस खात रहे नी। पूरा खा नी, बहुत मार पड़ही तोला। पूरा खा नी, मार पड़ही तोला। पूरा खा। खा ले, खा ले, पानी पी लेबे, बोले। पूरा खा। पानी मैं लाहूँ तो खा पहले, बहुत मार। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में इतना ही। और उम्मीद करता हूँ आप मन ला वीडियो छोटे से रहिस हे, ज़्यादा कुछ खास नहीं रहिस हे, तो ठीक लगिस होही संगवारी हो। तो आज के लिए ब्लॉग में इतना ही। इसने मैं अपना दुलार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।